जड़े मृत्यु परे पिला माने दशाह क्रिया एकादश द्वादश दिन पर्यंत कर्म करते किंतु आमे जो परंपरा लेकिन चलीचु भागवत परंपरा अनुसार वेद शास्त्र पुराण नहीं संसार से अनुसार नीति कर्म सब चलते होता है आ भर आमर भूमिका कौन त्यागी मान भूमिका अलगा तांको कर्म अलगा से माने तांकर जो कहीं महापुराण करती से कौन सी दोष जड़ित न थाए मन भीतर भी कौन से बात विवाद प्रतिवाद जड़ित न था कि गले नहीं गले विमान समान आसले सब बुले लुगा धोबार ना कि किसी कर ना आत्मा के मरे ना आत्मा अग्नि पोड़े ना जल पोड़े ना यह सत्य बोली से जानते किंतु देह को धरिक तो आत्मा से जाए से गोटे कर्म अच्छे ठाकुर सबरे भरत बोली प्रभाकर बोली तुम जानते हो प्रभाकर बाबा से कहते मुझे पचारे ठाकुर था ठाकुर कौन जी जाए कौन से आत्मा अवसर आसे खा पी करे ना सी गले तांकर जमी संसार मतरे 12 दिन 10 दिन जमी कर्म कर कर्म हो 13, 15, 17, 19 लास्ट 21 ठाकुर से दिन आसती लास्ट दर्शन ठाकुर कर लास्ट प्रसाद पाई से जाती सतरे आम केमी जाना कहले होता ठीक अच्छे 15 दिन से कर्म पड़ता है 15 दिन तो देह रखे समान दे जी जावाने गला कि नहीं पूरा महोत्सव हुए से महोत्सव 15 दिन है प्रभाकर को डाकिकी ठाकुर कहले तू नहीं कि जा आउ जन जाओ एटा रातिर हे कर्मटा हुए प्रभाकर भरत ये कौन कले ना ठाकुर रात्र जो पंगत हुए से पंगत हो सारा पर जे भोग लग सारा जो थाल जाए आग बढ़ा से सबु प्रकार दिजा नहीं कि समाधि जो दिखाई थाए से जगह दि जाए लंठन गुड़े धरते बाबा ये पानी ग्लास रे आउ खाद्य नहीं कि पत्र लेकिन गले ठाकुर को डाक जदि सी आसबे शुणे दब न ना से बस दे पड़े ये ना थ्रू डाकिले से एते जो गर्जन कले माने ओ जो शब्दटा से कले मैंने भय पकई दी पलि आसले ठाकुर कौन एत शब्द ना हाँ से ठाकुर लास्ट भोगटे पाई मुक्ति पाई बाट से जी किंतु संसार मत जो कर्म कहीं करा जाए कौन पाई करा जाए ये जो भूत प्रेत ये सब कौन सतना मिछ आउ पिंड दान जो दियंती से जो कंचा जिनस दियंती मो मन भी प्रश्न देला ये पिंड जो दौर कंचा कदली आलू ये चाउल ये सब ब्राह्मण नबार ये सब बहुत दिन पर जिते जोगा वशिष्ठ पढ़िली से मोर सन्देह दूर है से आत्मा विषय प्रत्यक्ष सब जिन लिखाई कौन जिनस ना ये पृथ्वी रे
ଯେ ଭାଗବତ ସବୁ ଜିନିଷ ଲେଖା ହେଇଛି ସେଥିରେ ଆହୁରି ପ୍ରାଞ୍ଜଳ ଭାବରେ ରାମ ପଚାରୁଛନ୍ତି ବଶିଷ୍ଠ ଗୁରୁଦେବ ତାଙ୍କୁ ଉତ୍ତର ଦେଇଛନ୍ତି ନା ସେଠି ଆମ ଜିନିଷ ଲାଗେ ତାକୁ ଆମ ଜିନିଷ ବୋଲି କୁହାଯାଏ ଯେଉଁ କଞ୍ଚା ଗୁଡ଼ା ସେଠି ଲାଗେ ତାଙ୍କ ପାଇଁ ପରିପକ୍ୱ ହେଇଯାଏ ଆଉ ଭୂତ ଯେ କହନ୍ତି ଭୂତ ଆସିବ କୋଉଠୁ ଆସିଲା ସେ ଭୂତ ଭାଗବତରେ କୁହାଯାଉଛି ଏ ଜୀବ ଯିବାର ନିକଟେ ବେଗ ଚିନ୍ତେ ଅନ୍ୟ ଘଟେ ଜୀବ ଯେତେବେଳେ ଯାଉଛି ତାକୁ ଯୁଗଗତି କୁହାଯାଇଛି ବା ପୁରୁଣା ବସନ କୁହାଯାଇଛି ଆଉ ତୃତୀୟ ଉଦାହରଣ କିଛି ନାହିଁ କାରଣଟା କ'ଣ ଆମେ ଲୁଗାଟାକୁ ଫୋପାଡ଼ି ଦେଇକି ଲୁଗାଟା ପିନ୍ଧୁନ ପିନ୍ଧିବା ସଙ୍ଗେ ପିନ୍ଧିବା ନୂଆ ଲୁଗା ଏବଂ ପୁରୁଣା ଲୋକଙ୍କୁ ତ୍ୟାଗ କରିବା ଏକା ସାଙ୍ଗରେ ହୁଏ ଯୁଗ ସେମିତି ଯେଉଁମାନେ ଦେଖିଥିବେ ଆଗ ଧରିବ ତାପରେ ପଛକୁ ସେ ଟେକିବ ତେଣୁ ଗୋଟେ ଘଟ ଧରିଲା ପରେ ଏ ଘଟକୁ ଛାଡ଼ିବ ତାକୁ ଲେଖିଛି ପୁରୁଣା ବସନ ଯେପରି ନୂତନ ବସନ ଧରନ୍ତି ଗୋଟେ ଘଟ ଧରିଲେ ଯେ ଏ ଘଟୁ ଛାଡ଼ିବ ତାର ଭୂତ ଏଠୁ କୋଉଠୁ ଆସିଲା କେମିତି ଭୂତ ହୁଅନ୍ତି ପ୍ରେତ ଅଛି ଏମାନେ କ୍ରିୟା ସବୁ କ'ଣ ହେଇଥାଇପାରେ ଯେଉଁମାନେ ବେଦ କର୍ମ କରୁଛନ୍ତି କର୍ମକାଣ୍ଡ ଉପରେ ସବୁ ଜାଣିଥିବେ କିଛି ଭାଗବତ ଯାହା କହୁଛି ମୁଁ ସେଇ ବିଷୟରେ କହୁଛି ଜୀବ କର୍ମ ଅନୁସାରେ ତାକୁ ସବୁ ଘଟ ପ୍ରାପ୍ତ ହୁଏ ଘଟ ଅର୍ଥାତ୍ ଶରୀର ରୂପ ପ୍ରାପ୍ତ ହୁଏ ମୁଁ ଯଦି ନିଚ କର୍ମ କରୁଛି ମତେ ନିଚ ଯୋଉ ଆସିକି ପ୍ରାପ୍ତ ହବ ସର୍ପ ଘଟକୁ ଯିବି କିମ୍ବା ପଶୁ ପକ୍ଷୀ ଘଟକୁ ଯିବି ସେ ମୋ ମୃତ୍ୟୁ ସମୟକୁ ଆସିକି ସେଇ ଘଟ ଆମ ଆଗରେ ବୁଲେ ଏଟା ଯୋଉ ଭାଗବତ ବାଣୀ ଆସି ଆମ ଆଖି ଆଗରେ ବୁଲିବ ଏ ଜୀବ ଯେତେବେଳେ ସାପ ଘଟ ଦେଖୁଛି କେବେ ଛାଡ଼ିକି ଯାଏ ନାହିଁ ତେଣୁ ଏଠା ମୃତ୍ୟୁ ହେଇପାରେ ନାହିଁ ଭଗବାନ ସେଠି କ'ଣ କରନ୍ତି ନା ମାୟା ଘଟ ପଟାନ୍ତି ଯୋଉଗୁଡ଼ାକ ଲେଖା ହେଇଛି ଲୌହ ଘଟ ରୌପ୍ୟ ଘଟ ସ୍ୱର୍ଣ୍ଣ ଘଟ ସବୁ ଲେଖା ହେଇଛି ଭାଗବତରେ ହଁ ନା ନାଇଁ ନା ନାଇଁ ତାହେଲେ ଯେତେ ଭଲ ଘଟ ଦେଖିବ ଭଲ ସ୍ୱର ଦେଖିବ ତାହେଲେ ଏ ସଜ ତାକୁ ଛାଡ଼ିଦେବ ଯାଇକି ସେ ଘଟ ଭିତରେ ପଶିଯିବ ପଶିଗଲା ପରେ କ'ଣ ହୁଏ ଏ ଘଟକୁ ନେଇକି ପୁଡ଼ିଆ ହଉ ପୁତିଆ ହଉ ଯାହା କାମ ସରିଗଲା ତାପରେ କ'ଣ ହବ ସେଇ ଯୋଉ ମାୟା ଘଟଟି ଥାଏ ଯୋଉ ମାୟା ଘଟ ସେ ଘଟ ଅଟୋମେଟିକ୍ ଭାଙ୍ଗିଯାଏ ତାପରେ କ'ଣ ହୁଏ ସେ ଆଉ ଶରୀର ପାଏ ନାହିଁ ଘଟ କହିଲେ ଶରୀର ବୋଲି ବୁଝିବାକୁ ପଡ଼ିବ ଶରୀର ସେଥିରେ ସେ ପାଏ ନାହିଁ ସେଇ ସବୁ ସେ ଘୁରି ବୁଲେ ସେ ତାକୁ ଭୂତ ବୋଲି କହନ୍ତି ପ୍ରଥମ ଯୋଉ ପ୍ରେତ ଅବସ୍ଥା ରୁହେ ପ୍ରେତ 13 ଦିନ ଭିତରେ ତା ପର ଭାଇ ତା କାମ କରିଦେବ ସେ ପଳାଏ ଆଉ ବାପା ଯେ ଚାଲି ଯାଇଛନ୍ତି ଯଦି ଶାସ୍ତ୍ର ଅଧ୍ୟୟନ କରୁଛେ ତାହେଲେ ଜାଣିବା ଦରକାର ବାପା ପିତାମାତା କେବେ ଯାଇନାହାନ୍ତି ଯଦି ଆମ ଜୀବନ କିଛି କଲ୍ୟାଣ ହେଇଥାଏ ପିତାମାତାଙ୍କ ପାଇଁ ହେଇଥାଏ ଯଦି ସଂସାରକୁ ଆମେ ଆଜି ଦେଖୁଛେ ଇଏ ହଉଛି ପିତାମାତାଙ୍କର ଦାନ ପିତାମାତାଙ୍କୁ କେତେବେଳେ ବି ହେଲେ ଅବହେଳା କରିବ ନାହିଁ ତୁଳସୀ ଗଛକୁ ଯେମିତି ଅବମାନ କରାଯାଏ ନାହିଁ ସେ ପୂଜ୍ୟ ପୂଜା ହୁଏ ଆମ ଜୀବନ ପିତାମାତା ସେୟା ଆଉ ଜାଣିଛ କି ନାହିଁ ପ୍ରତିଦିନ ତାଙ୍କ ହିସାବରେ ପିତାମାତା ଆସନ୍ତି ବୋଲି ତାଙ୍କ ହିସାବରେ ପୁତ୍ର ପାଖକୁ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଆସନ୍ତି ତାଙ୍କ ହିସାବ ବୋଲେ ପିତୃପୁରୁଷଙ୍କ ହିସାବରେ ଆମର ଯୋଉଟା ବର୍ଷ ହଉଛୁ ତାଙ୍କ ସାথে ଗୋଟେ ଦିନ ହଉଛୁ ତମେ ପିଣ୍ଡ ଦିଅ ବା ନ ଦିଅ ସେମାନେ ଆସିବେ କିନ୍ତୁ ସେଇଠି ସୁପୁତ୍ର ଯଦି ଥାଏ କର୍ମ ଯଦି ପିତାଙ୍କର କିଛି ବି କର୍ମର ଦୋଷ ତ୍ରୁଟି ଥାଏ ସେଇପାଇଁ ସବୁ ଚାହାନ୍ତି ପିତାମାତା ଆମକୁ ସୁପୁତ୍ର ଜନ୍ମ କରିବେ। କାରଣ ସେ ପିଣ୍ଡ ଦେବା ଦ୍ୱାରା
से मध्य किसी मुक्ति पाती जो मुक्ति पाइला परे से कौन करते आ पुत्र को सेउटे आशीर्वाद करती बाप माँ को केते अवहेला करा जाए नहीं स्थूल हो बा सूक्ष्म हो थिले अच्छे आउ जेते डाक से आस पितृपुरुष कर्म अनुसार आम भूव लोक अच्छु पितृपुरुष निवास हो भूव लोक जदि से आम किसी कर्म करूँ ताले भूव स्व महजन आम कर्म अनुसार ऊपर को ऊर्ध को जीवा आमको फेरिया को हम नहीं निर्माण प्राप्त हो फेरिया को हुए ना ये कर्म अनुसार ऊर्ध को ना निम्न को किंतु पुत्र भूमिका यही जो भारत पर्यटन कर्म ये कर्म को निष्ठार सहित पुत्र करवा दरकार एवं से सुपुत्र ही देवा दरकार यदि पिता पुत्र संबंध जीवन बाड़े जदि नहीं से देले तो किसी ग्रहण करेंगे नहीं से अर्जुन कृष्ण को कही कृष्ण ये युद्ध कार्य करें नहीं मरीगला ये जो बेविचार हे वर्ण शंकर संतान जन्म करेंगे पितृर पिंड पाइबे नहीं पानी टे पाइबे नहीं से उल्लेख कर तेणु जहाँ भी आम जीवन था करे कौन न करे भूल त्रुटि अदाबत भी पाखे जा प्रार्थना कर से गोटे शोक सभा करते अर्थात जीवन जहाँ भूल त्रुटि से क्षमा करते किंतु आत्मा आसवा जीव ये जो पिता पुत्र भल मंद ये सब जिन जो वेद वैदिक मंत्र अनुसार भागवत अनुसार ये सब कर्म सब रही जो पर्यंत आमे आम परिवार भीतर अच्छु आम यही स्थिति भीतर अच्छु आमको ये कर्म केबे अवहेला करिबो नाही ये पुष्करा पुष्करा कर पुष्करा कर प्रत कर निष्ठा सहित कर जे मुखाग्नि दे था कर्म सब विधि विधान सब किंतु बापा तो चली गले माँ तो चली बापा माँ ए जन्म से शब्द आम पाटर बाहर ना तेणु जो मैंने अच्छा पिता माता को लेकिन चलुँच से सुधुरी जावार दरकार कार पिता माता आमको संसार देखे आम कौन करवा दरकार से केबी आम भूली न जाए पिता माता प्रति ठाकुर भी जदि से रही था से तो केते आड़े भल भल जगह थी ठाकुर करते रही था ना माँ को वाक्य को पालन करते रही तो अभी जुआड़े जाऊँ जा कि ये तो मो पाखे तो रही सबुदिन मु तो देखेबी आउ जिते आमको मानक भी बाबाजी करा जाए से कह जाए जाकि तबे माँ को पाखु भिक्षा नहीं आस तेणु पिता माता के छुटिया जिनस नुहति जदि भी से न करते फल कड़े जीव ना जमी कर्म सेमती फल बाप माँ प्रति एत अवहेला कर अवस्था से आम सब देखु किसी प्रतिकार न थाए से रोग भी जो से रोग भी औषध किसी बाहर न था तेणु ठाकुर समस्त को सद्बुद्धि दिंतु ठाकुर समस्त को आशीर्वाद करंतु पिता माता परिवार समस्त को नहीं खुशी रे जीवन यापन करंतु वृंदावन को 10 थर दौड़िया दरकार नहीं सर्व होइबे एक मन घर करेंगे वृंदावन ए घरटा मत वृंदावन
ତ ସମସ୍ତେ ଏକମନ ବୁଝାବଣା ଇଏ ନେଇକି ଯଦି ଚାଲିବ ତା ସଂସାର ଖୁସିରେ ଆନନ୍ଦ ଚାଲିବ। ଠାକୁର ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ ସମସ୍ତଙ୍କୁ। ଜୟ ଶ୍ରୀ ସତ୍ୟନାରାୟଣ ସ୍ୱାମୀଙ୍କର ଜୟ। ଠାକୁର ସମସ୍ତଙ୍କୁ ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ। ବାଲାମଦେବ କୁମାର ହରି ବୋଲ।